कि मोर दाई सीतला बिराजे राजा राम, कि मोर बहिनी सीतला बिराजे राजा राम। सरई सइलोन के गाए बड़वा छबरे, सरई सइलोन के गाए बड़वा छबरे, वाही पीरित वाही गावा, वाही पीरित वाही गावा। ए मोर दाई सीतला बिराजे राजा राम, ए मोर दाई सीतला बिराजे राजा राम। चलिए गा, सुंदर मड़वा डारा छवई होगे, एकर बाद का करथे दाई? हैं? मड़वा छवई के बाद का करथे? चुलमाटी लाने जाथे ना? चलिए गा, आप सब मिलके, मतलब, मन ला बिहाव में जा रहा हूँ, तनी ना बैठे रहे, चुलमाटी जाथे। आप सब मिलके बिहाव के आनंद, चुलमाटी के गीत आप सबके बीच में रखन, कहना है, चुलमाटी जाए लगथे, चलो। चलिए गा, चुलमाटी में म्यूजिक बजत हे, बाजा बाजत हे, आगे बढ़े लगत हे। समय बहुत कमती हे, छोटा छोटा भाव ला रखे के प्रयास करबो, छोटे छोटे भाव ला। और आओ, देरी नहीं करत, चुलमाटी लाए के बाद सुंदर मड़वा श्रृंगार करे जाथे, है ना? सुंदर मड़वा भी सजाए जाथे। मड़वा सजाए के बाद का करे जाथे? तेल हल्दी चढ़ाथे ना। चलो, भूत भवन भगवान भोलेनाथ के तेल हल्दी चढ़ाथे। चलिए गा। आप मन बैठे बैठे बिल्कुल ताली बजावत, तेल हल्दी चढ़ात हन, कहो ताली बजावत रहो। चलिए। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ दाई हरे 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 हरे, मड़वा म दुलरू तोय बदन हो बला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ दाई हरे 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 हरे, ओ दाई हरे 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 हरे, मड़वा म दुलरू तोर बदन हो बला, मड़वा म दुलरू तोर बदन हो बला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, ओ हरे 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 हरे, ओ हरे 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 हरे, मड़वा म दुलरू तोर बदन हो बरा, मड़वा म दुलरू तोर बदन हो बरा। गा भैया, एक दल रेंगे ओ, एक दल रेंगे। मन मा चैन कुमारी। चमके चारों कोट गा भैया, चमके चारों कोट। चांदी चांदी के खंभा गड़े हे, सोना के लगे छे बांस। गा भैया, सोना के लगे छे बांस। हीरा मोती के झूला गड़े हे, झूले यशोदा के लाल। गा भैया, झूले यशोदा के लाल। राम नाम के लूट हे, अउ लूट सको तो लूट जी। जी। अंत समय पछताएगा तो प्राण जाएगी छूट जी। चलेगा। आओ, होइस पता ही ना चाहिए। हैं? चलिए, नाचे के बाद सुंदर भगवान भूत भवन भोलेनाथ के बराती जाए के तैयारी करत हे। भगवान भोलेनाथ ला श्रृंगार करे लगत, शिव ही शंभु गण करहि श्रृंगारा, जटा मुकुट अरि मौर सवारा, कुंडल कंकण पहिरे वाला, तन विभूति पट के हरि छाला। भगवान भोलेनाथ के श्रृंगार करे लगत हे, सोच के देखा, श्रृंगार में का पहिनत हे? तो तन में भभूत हे, भभूत का चिता के राख, कमर में बाघम्बर लेटे हे, अउ बाघम्बर के साथ साथ गला में सर्प हे, कुंडल पहने हुए हे, हैं? जटा के मुकुट हे, अउ भगवान भोलेनाथ के सुंदर श्रृंगार चले लगत हे। शिव के गण मन भगवान भोलेनाथ के श्रृंगार करे लगत हे। सुंदर श्रृंगार हो गए। भगवान भोलेनाथ नंदी में बैठ के बराती चले लगत हे। गोस्वामी तुलसीदास जी बड़ा प्यारा भाव लिखथे कि भगवान भोलेनाथ बराती जाए लगत हे। तब कहना हे का, जब निकले भोला बैला में चढ़ के बरात हो, जब निकले भोला बैला में चढ़ के बरात, जब निकले भोला बैला में चढ़ के बरात, जब निकले भोला बैला में चढ़ के बरात। जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात हो, जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात। जटा मो हर गंगा विराज, जटा मो हर गंगा विराज, मस्तक माहे चंदा, जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात, जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात, जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात, जब निकले भोला बैला मा चढ़ के बरात। अच्छा, एक बात बताओ, कौन कौन जाहू बरात में? कौन कौन जाहू? हैं? देखो, भगवान भोलेनाथ के बराती होइस ना, त मेचका मन घलो तैयार हो रहे कथे जाए बर। त एक झन मेचका किस कथे, पहले हांका नहीं पारथे का? त एक झन मेचका कथे, मेचका मन के नैया सुने हो तुमन, एक झन मेचका कथे, चढ़बड़ा, चढ़बड़ा, चढ़बड़ा। सुनथो नहीं सुनो? कत्तू गुड़ा ला आवाज आत रथे। बरसात के दिन में, सावन भादो में। सुनथो ना? एक मेचका कथे, चढ़बड़ा, चढ़बड़ा, चढ़बड़ा। त एक झन मेचका कथे, "ए, चलो बरात कहात हे।" त एक झन मेचका कथे, "कोन कोन जाही, कोन कोन जाही, कोन कोन जाही?" त एक मेचका, "कोन कोन जाही कथस ते? मैं बताथंव कोन कोन जाही तेला।" एक मेचका कथे, "टेमे, टेमे, टेमे।" एक मेचका कथे, "ते जाबे, मैं जाहूँ।" एक झन मेचका कथे, "बस ते अउ मैं जाबो?" "नहीं, सबो, मतलब सब कोई टेमे कहात हे। टेमे, टेमे, टेमे।" त सब कोई जाबो कहात हे। गाड़ी का लगे हे? अब बराती जाना हे, गाड़ी अच्छा होना चाहिए। आदमी गाड़ी देखथे, मेटाडोर वही होही नहीं, उतर जाऊँ, नहीं पोसाथे का, का हे मेटाडोर, घामे घाम कोन जाही बराती? एक झन मेचका कथे, "वाह, अच्छा गाड़ी खड़े हे, का गाड़ी हे?" कथे, "टेम्पो, टेम्पो, टेम्पो।" है ना? त मेचका मन घलक बराती जावत हे। काकर? काकर बराती जात हे? भगवान भोलेनाथ के बराती चले लगत हे। बड़ा आनंद के साथ बराती चले लगत हे। आवो, भगवान भोलेनाथ के बराती हे, शिव जी गण मन चले लगत हे अउ देवता मन भी चले लगत हे, एक साथ चले लगत हे। देखो, बिहाव हो या कोई अच्छा कार्य हो या जो भी कार्य हो, मोर दुनिया में, है ना? कहना है कि सियान के बिना अधूरा रथे। जीवन में बुजुर्ग के तजुर्बा बहुत कम होथे। लइका छोटे से बड़े होथे ना, त ओला बुजुर्ग के तजुर्बा के आवश्यकता पड़थे। जेकर जीवन में बुजुर्ग के आशीर्वाद हे ना, वो लइका कभू भटके नहीं, अच्छा कार्य करथे, नाम ऊंचा करथे अउ सफल होथे अपन जीवन में, जेकर सर में बुजुर्ग के हाथ रथे। सियान के आवश्यकता होथे। जब भगवान भोलेनाथ के बराती निकले लगिस ना, भगवान विष्णु सियान बने रहिस हे। अब भगवान विष्णु सियान बने रहिस हे ना, देखे लगथे, यहाँ का बराती हे। देवता मन, भगवान के गण मन सब कोई एक साथ हे। बड़ा विचित्र लगत हे। जेला कोई नहीं भाय ना, अउ भगवान भोलेनाथ भाथे। सबसे जल्दी प्रसन्न होने वाला देवता कोई हे तो भोलेनाथ हरे। सांप बिच्छू, है ना, भूत प्रेत, एक बार के बात हे, ब्रह्मा जी कना जइस नहीं राखिस, विष्णु जी कना जइस नहीं राखिस, भगवान भोले कना पहुंच गे, कथे, "भगवान, हमला कोई नहीं राखे।" भगवान भोलेनाथ कथे, "कोई नहीं राखे त का होइस, मैं राखहूं।" है ना? अब मैं राखहूं ही नहीं, बल्कि मैं तुमला धारण करहूं। तब जब अपन बराती निकलिस ना, तो भगवान कोई सूट नहीं पहिने हे, कोई सोना चांदी नहीं पहिने, काला पहिने, चिता के राख ला चुपरे, बाघम्बर ला धारण करे हे, जटा मुकुट दिखे लगत हे, कुंडल कंकण पहिले वाला, अशुभ वेश धारण करके बे मोर भोलेनाथ सुख के करने वाला हे। भगवान भोलेनाथ असन कोई नहीं। गंजेड़ी मन कहत रथे, "दाई, गांजा काबर पीथस?" भगवान के भोग हरे। मैं केहेंव, भगवान भोलेनाथ हो अपन कंठ में जहर ला धारण करे। यदि तोर अंदर अतना कुव्वत हे, तहूं डेमोक्रान ला धारण करके बता, तब मैं मानहूं, तहूं हा ओकर भोग ला अर्पण करत हस। जेकर बराबरी तुम कर नहीं सको, है ना, ओकर दिखावा भी मत करो, मत करो। मगर ये समाज इतना गंदा हो गए हे कि दिखावा के दुनिया हे। हमर गांव में बराती आ रहिस भाई, बराती एक गाड़ी उतरिस, एक झन उतरिस तहन मोला कथे, "भैया," कथे, "काय तुमन बस्तर वाला हो?" "हाँ हो।" त सुने हन भैया, तुमन डहन ओरिजिनल मिलथे कथे। दिमाग खराब हो गए हे। कहना क्या चाहते हो? कहे मैं, हाँ, व्हाट्सएप में लिख के आत नहीं। हाँ, डोकरा कथे, "कहना क्या चाहते हो?" उसने मोर कहे, "कहना क्या चाहते हो?" तब कथे, "एमटी, एमटी, मउहा, मउहा," कथे। हाँ, मैं समझ गया बेटा, बराती आए के यही उद्देश्य हे ना? ओला सीधा महाराज घर भेजे। महाराज रिहिस, महाराजिन रिहिस। महाराजिन ला कथे, "दाई," कथे, "काय हे?" एक, दो, तीन, तीन झन हन। जल्दी लान। महाराज जी नी समझे। फिर दाई, एक, दो, तीन झन हन, ते जल्दी लान। दाई नी समझे, स्पष्ट पूछिस, काला बेटा? अधिक अधिक लगाथस तेला बता दाई, तब जाके समझिस महाराज जी। रुक, एक सेकंड रुक। जइसे बारीक मुठिया धर के निकालिस। का लागही बता तो? मैं पीछे देखत रहेंव, मजा लेवत हे। अउ तो बराती के मजा अलग हे अभी के। बराती आथे ना, नवा नवा पहिने रथे, नवा नवा पहिने रथे। देखे हो तुमन हा, जे कसटोटी होय कस रेंगत रथे ना, समझ जाओ, वो जूता घलोक मंगनी के हरे। चश्मा जे उल्टा लगा हे, समझ जाओ, वो कदेला दिमाग ढंग के लगा हे। जेकर कपड़ा ढंग से होवत नहीं रहे ना, समझ जाओ, वो कदेला दिमाग के पहिने, एक ढंग दिखाथे, एक ढंग नहीं दिखाथे। ये मंगनी के अब अच्छा अच्छा पहिन के आथे, मोला लगथे। तोर गांव बराती आथे, कोन ला देखथे? कोन ला देखथो? सबके सब एके झन ला देखथो। कोन ला? अरे, वो फलानी घर के दूल्हा कइसे हो, देख ना। हाँ, बने, भले मुंह ला ढाके हे, मगर नजर तुम्हर दिख जाथे, वो बने हे, वो देख पंडरा हे। हाँ, बने हे, कथो नहीं कहा, है ना? हाँ। अउ ढेड़ा लोकड़ा मन कथे, हमला देखी, काला देखी, नवा नवा पहिनत हे, चश्मा लगोत हे, धुन, बिहाव जब पड़थे ना, तुरंत घुरनथे, का धुने? जब ये धुन पड़िस ना, एक झन सट से नीचे में, एक झन सट से ऊपर में, ओकर साफी निकालथे अउ फिर चालू हो जाथे का बजाए के। हैं? बजाए चालू हो जाथे। ओकर बाद मैं देखे हंव बराती अभी अभी स्थिति ला। कपड़ा जब गंदा होथे ना, कदे तो कोंटा में जाके बैठथे, अउ कथे, "भाई, भैया, काय हे? गुटखा राखे हो का?" गुटखा ले घलो पैसा नहीं। वो बराती आथे। ये कलयुग के बराती हे, मगर जब भगवान भोलेनाथ के बराती जइसे, भगवान विष्णु सियान बने हे। अउ सियान के काम होथे कि कोई काम बिगड़त रहे ना, वो सही लाने के। जगह बिहाव होत रहा, बिहाव के बात रखो आप सब में। हमर जइसे जवनहा कहना चाहिए, बिहाव में पूरा बुता काम करत रहा है, बुता काम। बुजुर्ग के तजुर्बे के बात रखो, एक सही दिशा में लाए के काम करथे बुजुर्ग। बिहाव में सबके सब बूता करत रहा है, जवान मन हा, सियान मन कुर्सी में बैठे रहे, जवान मन तियारथे, "अरे बाबू, तो पति बना से चल का जाओ, पानी बात, इधर लगा दे, भात उंधाए नहीं दे, चादर बांधे नहीं दे, पतरी उठाए नहीं दे, जल्दी खाना पहुंचे नहीं दे, सब्जी पर ला देखबे, जा, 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 सबके भेजे लगाथे, दनर के जवान मन।" कथे, "ये डोकरा मन कुर्सी में बैठे हे, अउ बैठे बैठे हमला चिल्लावत हे। का करन?" त एक झन जवान ह कथे, "काम करथन का, बिहाव काकर होत हे?" कथे, त एक झन कथे, "हमर तो दोस्त मत बोल, ता जवान बोल।" बिहाव बुता कोन करत हे? जवान करत हे। बाबा मन कुर्सी में बैठे हे। त एक काम करथन ना जी, जब बिहाव जवान के होत हे, बिहाव में बुता जवान मन करत हे, त बराती भी जवान मन जाव। जिद में आगे सबके सब बस में चढ़े लगथे, जेन बबा चढ़े लगथे, बबा ल कथे किधर, बबा कथे बराती जावत हूँ, यहाँ, हाँ, बबा मन के नो एलाउ, you are, जल्दी उतरो, हमन जवाने जवान जाएंगे, बिहाव करके दुल्ही और दूल्हा को साथ में लाएंगे। चढ़ गए, पहुंच गए बराती, नाचिस कूदिस, परघई हो गए, घर में भांवर पड़े लगथे, लड़की के घर में। लड़की के पिता देखे लगथे कि लड़का पक्ष से एक झन भी सियान नहीं आए हे, सब जवाने जवान आए हे। अउ जवान मतलब गरम खून कथे, पल भर में का फैसला ले देथे का ठिकाना नहीं हे, वो हरे जवान, है ना? अउ ज्यादा नहीं सोचा, ए बिगड़त हे, तोड़ के फेंक दे, दूसरा लान करे, ज्यादा नहीं सोचा। मगर कहना है कि देखे लगथे लड़की के बाप चिंता होए लगथे, बड़ा आर्त भाव से वो गांव के सियान ल कथे, "सुनथस गा, काला देखत हस, लड़का पक्ष ले एक झन भी सियान नहीं आए, सबके सब जवान आए हे।" अउ जे जगह में जवाने जवान आए, जवान मतलब गरम खून, पल भर में का फैसला ले देथे का ठिकाना नहीं हे। अउ का ठिकाना हे कि मोर बेटी वो गांव में जाही त खुश रही, का ठिकाना हे? जब कहे लगथे ना, त वो लड़की के बाप ला वो गांव के सियान ह कथे, "ते चिंता मत कर बाबू, मैं एकर परीक्षा लेवत हूँ।" भांवर परत रथे, आधा बीच में भांवर ला रोकथे लड़की पक्ष के सियान। रुक गे भांवर। हे। जवान हमन चिल्लाए लगथे, "भांवर काबर रोके?" लड़की पक्ष के सियान कथे, "हमर गांव नियम चले आथे बाबा, भांवर ला आधा बीच में रोकथन अउ सवाल पूछथन।" का सवाल? कथे, "हम सवाल पूछथन, एक बार कंडीशन सुन, सवाल के उत्तर यदि गलत आगे तो वापस जाए ल पड़ही, दुल्हन ले जाबे, दुल्ही नहीं जाए, बिहाव अधूरा हो जाए।" जवान हमन कथे, "हम तो जनरल नॉलेज पढ़े हन गा, अउ अतना पढ़े हन कि पूछ मत। बताओ ना सवाल के उत्तर।" "आओ बताबो तो ये पूछ गा, चिंता मत कर, हम जनरल नॉलेज में पूरा पास हन। मगर एक ठो बात बता दो कि जिंदगी के सवाल के उत्तर ना कोई जनरल नॉलेज के पुस्तक में नहीं मिले।" जवान हमन जिद करथे, "पूछ, भांवर आधा हे ते पूरा होना चाहिए, हम सवाल के उत्तर देबो।" सियान कथे, "सोच ले बाबू, तुहर गांव ले सियान ला लानहू त लान लेव, हम नी लानन, हमर गांव हम ही सियान हन," कथे। पूछ सवाल। लड़की पक्ष के सियान लड़का पक्ष के जवान ले सवाल पूछत हे दाई, कथे का सवाल ल सुनो। दूध के नदिया बहावत हे, लड़की पक्ष के सियान पूछत हे लड़का पक्ष के जवान ले, दूध के नदिया बहावत हे, ऐसे का किया जाए कि दूध के नदिया में पानी के नदिया बहा जाए? चाय बनात हो? हाँ कि ना? हाँ कि ना? हाँ। जोर से। चाय बनात हो, मैं दूध ज्यादा डालत हो, पानी? पानी ज्यादा डालत हो। एक मतलब ये है कि दूध के नदिया बहावत हे, ऐसे का किया जाए कि पानी के नदिया बहा जाए? मतलब दूध अउ पानी के नदिया एक साथ बहाई, ता दूध बरोबर दिखही, पानी बरोबर? दूध बरोबर दिखही। जवान मन कथे, "जनरल नॉलेज में नी लिखा रहिस रे सवाल के उत्तर।" एक झन कथे, "ते चिंता मत कर, मोबाइल दे।" गूगल खोलिस, गूगल में लिखिस, "दूध का नदिया बहा रहा है, इसमें से का किया जाए, पानी का नदिया बहा जाए।" गूगल कथे, "I am so sorry, सवाल का उत्तर नहीं है।" एक झन कथे, "तोला पूछो च नहीं।" हाँ, गूगल, दूध के नदिया बहावत हे, का करन, पानी के नदिया बहा जाए। गूगल फिर कथे, "I am so sorry, सवाल के उत्तर नहीं है।" टूरा मन मुड़ी खजवात हे, मुड़ी खजवात हे। एक झन कथे, "भाई रे, जब मैं बस में चढ़े रहथों, तुमन रहू ना, हाँ, आधा झन पूरा बस मड़वा में दुल्ही दुल्हन खड़े हे, आधा झन बस में चढ़ गे, ओतकी झन जी बबा बस में चढ़ने वाला सो डिक्की में खुसरे रहा है, बराती के मजा, बबा मन घलो जाए।" एक झन बबा डिक्की उतरिस, एक झन जा रहा है। वो कथे, "बाबू," कथे, "काय, तेहा कइसे बस में चढ़त हस अउ सब कोई चढ़त हो?" "भाई के बबा, बड़े जन सवाल पूछथे मड़वा में।" "का सवाल?" वो जवान हा कथे, "हम बता नहीं सके, तो ते डोकरा का बताबे, तोर उमर आधा हो गे तेहा।" बबा एक ठो बहुत सुंदर बात किहिस, "का बाबू, ये जोन चुंदी देखत हस ना, जेन सफेद हो गे हे, वो अइसने नहीं होय। ये चुंदी सफेद अइसने नहीं होय हे, ता जिंदगी के सवाल के उत्तर देवत देवत ये चुंदी सफेद होय।" जवान हा मुड़ी ल गड़िया दिस, कथे, "बबा, वो मड़वा में सवाल पूछे हे।" "का सवाल बाबू?" "दूध के नदिया बहावत हे, इसे का किया जाए कि पानी के नदिया बहा जाए?" अरे सवाल के उत्तर जब तक नहीं मिलही, तब तक भांवर आधा आगे नहीं बढ़े। कथे, "हमर कना उत्तर नहीं है बबा, हम घर जात हन, सब तो ले।" बबा कथे, "ना, एकरे पैसे सियान ला जान दे के जवाने जवान जाओ, अभी दुल्ही ला वापस ससुराल ले जाए बा, वो पीछे लुका हो।" सियान के बात ला नइ पतिया हो, इहाँ के सर ला झुका हो। वो सियान कथे, "चल मोला लेग मड़वा में।" लड़का पक्ष के एक झन सियान जब मड़वा में जा खड़े हे, लड़का मन देखथे, "हमरो गाँव ले सियान आ गे।" खुश होवत हे आधा झन। सीना ठोंक के युवा मन कहे लगथे, लड़की पक्ष के सियान ला, सियान कथे, "काय, हमरो डहन ले आगे सियान, भले एक झन क्यों ना हो, तोर सवाल ला पूछ।" ये सियान उत्तर दिही। लड़की पक्ष के सियान सवाल दोहरावत हे, कथे, "सियान सुनत हस?" "अउ सुनत हँव।" "दूध के नदिया बहावत हे, दूध के नदिया बहावत हे, ऐसे का किया जाए कि पानी के नदिया बहा जाए?" लड़का पक्ष के एक झन सियान बड़ा शालीनता से उत्तर देथे, कथे कि जेन दूध के नदिया बहावत हे ना, ऐसे का किया जाए कि पानी के नदिया बहा जाए? तो दूध के नदिया बहावत हे ओला, हाँ, बांध दे हो, रोक देव, रोक दो, बांध दो। अउ जब वो बंधा जही, दूध बोहाय के रुक जही, ओकर बाद पानी के नदिया ला खोल देहू, दूध के नदिया रुक जही, पानी के नदिया बोहा जही। दूध के नदिया रुक जही, पानी के नदिया बोहा जही। सियान के एक उत्तर भांवर आगे बढ़ा देथे, सियान के एक उत्तर दो गांव के रिश्ता टूटत ला बना देथे। सियान के एक उत्तर, एक उत्तर दो दाम्पत्य जीवन की स्थापना करथे। कहे के मतलब ये बुजुर्ग के तजुर्बा। आज भगवान भोलेनाथ के बिहाव होथे अउ वो जो बिहाव में ना भगवान विष्णु सियान बने हे अउ सियान बन के देखे लगथे कि बरात ये बड़ा विडंबना लगथे। शिव के गण मन हे, देवता मन हे, बड़ा चोरो वोरो लगथे। एला सही करना चाहिए, त करत कइसे हे? त विष्णु कहा अस विहसि तब बोली सकल दिशा, सब कोई बोले लगथे, कहे लगथे कि विलग विलग होई, अलग अलग हो जाओ। शिव के गण मन एक तरफ, देवता मन एक तरफ, विलग विलग होई। चलहु सब निज निज सही समाज, मतलब अपन समाज के साथ चलो भाई, अपन मर्यादा के साथ चलो, है ना? भगवान शिव के बराती चले लगथे। आओ पुनः चर्चा करबो भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी नर की खान। जा पर कृपा राम के, बन गए तुलसीदास। तोला भरोसा मोर भगति के हवय ना। तोला भरोसा मोर भगति के हवय ना, मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। तोला भरोसा मोर भगति के हवय ना। तोला भरोसा मोर भगति के हवय ना, मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। जिनगी भर करहूँ सेवा, भजन तोरे करहूँ गा। भजन तोरे करहूँ गा। जिनगी रहत ले तोरे शरण में मैं रहूँ गा। नहीं मरँव प्रभु मैं हे लबारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। ला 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 ला, ला ला। हो, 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 हो। रामचरित म बसे बसे मोरे माने गा। रामचरित म बसे बसे मोरे माने गा। दो अक्षर के नाम अमर तोर कहानी गा। नइ करों ककरो मैं बुराई। आजा, आजा, तैं आजा रघुराई। आजा, तैं आजा रघुराई। प्रभु के संग जीना, प्रभु के संग मरना हे। प्रभु के संग जीना, प्रभु के संग मरना हे। भव ले पार होके सपना पूरा करना हे। कर लेंव प्रभु मैं तियारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई। आजा, तैं आजा रघुराई। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई। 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 भरत प्रिय राम चंद्र की जय। भगवान भोलेनाथ के बराती चले लगत हे बड़ धूमधाम से। बराती चले लगत हे, है ना? बराती के योग्य बनाए के प्रयास करत हे भगवान विष्णु, कि जेन बराती भगवान भोलेनाथ के चले लगत हे, वो सूटेबल हो बराती, वो व्यवस्था बनाए लगत हे। बर अनुहारी बराती न भाई, हंसी कहौ परपुर जाई। मने बनाए के प्रयास करत हे कि जेन जगह में जात हन, ओ जगह में हंसी के पात्र न रहो। बराती सूटेबल लगना चाहिए, सही लगना चाहिए, अच्छा लगना चाहिए देखे में कि ये बराती, है ना? विष्णु वचन सुनि सुर मुस्काने, निज निज सेन सहित विगलाने। जब सबके सब मुस्कुराए लगथे, तो मुस्कुरा के भगवान के आज्ञा पाके, भगवान विष्णु के आज्ञा पाके सब अपन अपन समाज सहित अलग हो जाथे। और जब भगवान विष्णु ये तमाम बात ला जम्मो गण मन ला और देवता मन ला बोले लगथे, तो भगवान भोलेनाथ देखत रहे। मन ही मन महेश मुस्काही, हरि के विज्ञ वचन नहीं जाई। अति प्रिय वचन सुनत प्रिय केरे, भृकुटी पेरी सकल गण टेरे। है ना, जब भगवान विष्णु के भाव ला देखे लगिस कि भगवान विष्णु बिल्कुल सियान के काम करे लगत हे, भगवान भोलेनाथ मुस्कुराए लगे। मतलब बिगाड़त नहीं हे, बनावत हे। सियान बनाए के काम करथे, वो सियान कहलाथे। भगवान विष्णु सियान बने हे और सियान बनाए के काम करत हे, और जेन सियान बनाए के काम करे, भगवान भी ओकर प्रशंसा करथे। भगवान भोलेनाथ देख के बिल्कुल मुस्कुराए लगत हे, हाँ, बड़ा सुंदर होवत हे। मगर दिक्कत के बात ये हरे कि जब देवता मन भगवान शिव के गण अलग होइस, त देवता मन ज्यादा दिखे लगिस, भगवान भोलेनाथ के गण मन कम दिखे लगिस। शिव अनुशासन सुनि सब आए, प्रभु पद जलज शीस तिन लाए। जब भगवान भोलेनाथ देखे लगथे कि शिव के गण कम हे, तब भुटकी पेरी सकल गण टेरे, है ना? भिंगड़ी ला कहे लगथे कि ते काम कर, हमर गण कम हे, त ते बाकी झन ला बला ले, बाकी झन मन ला, भूत, प्रेत, मरी, मसान जम्मो ला बला ले, है ना? हमर संख्या ज्यादा दिखना चाहिए। सब कोई बलाए लगिस। शिव अनुशासन सुनि सब आए। जब भगवान भोलेनाथ के पुकार होथे, सब दौड़े आथे। अब भगवान भोलेनाथ सबला, है ना, सबला धारण करने वाला हे। एक ठे बात बताओ दाई हो, आपस में गोठियाथव, कल अच्छा मोर संग गोठियाव। भगवान भोलेनाथ माला का के पहनथे? हैं? का के माला? बने जोर से, का के माला दाई? इतना मन नहीं कहा, का के माला? मैं जानत रहेंव सांपे के माला कहूँ। ये मन भी हरे, एक लोटा हर मुश्किल के। हाँ, मिश्रा महाराज के डाला तो एक लोटा जल। ये तो जानो कि मोर भोलेनाथ माला का के पहनथे। आरती गाथो भगवान भोलेनाथ के, गाथो ना? ये आरती में ठीक लाइन हे। कौन से? अच्छे माला वरमाला मुंड माला धारी। अब बताओ, भगवान भोलेनाथ कौन से माला पहनथे? हैं? सर्प माला तो एको जगह नहीं किहिस। कौन से माला? का के माला पहनथे? बड़े माला पहनथे, जेला कोई धारण नहीं करे, ओला मोर भोलेनाथ धारण करे, है ना? तो सर्प ला धारण करे हे, माला मुड़ी के पहिने हे। तो समस्त भूत प्रेत मन ला भगवान भोलेनाथ बला लेथे, ओकर बराती जाए लगत हे, सबके सब आगे। अउ बराती के आनंद अलग हे, बराती बढ़े लगत हे, है ना? आवो, अंतिम भजन भगवान भूत भुवन भोलेनाथ के बराती के साथ आर पार हम सब जुड़े। बोल लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। चल न गावन। चलेगा, अंतिम भजन भगवान शिव के भजन अइसे। तो ये बराती के बेला हे, तो बराती चलत रहे। अब बराती के साथ साथ भजन अइसे गावो कि भगवान भोलेनाथ के बराती भी जुड़े, अब भोलेनाथ जी के भजन भी हो। आप सबके बीच में भगवान भोलेनाथ के भजन चलेगा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। बजावत जावे, कोनो बजावे बाजा जी। भूत परेत के संगे बरतिया, भोले बने दुल्हा राजा जी। कोनो ह नाचत गावत जावे, कोनो बजावे बाजा जी। भूत परेत के संगे बरतिया, भोले बने दुल्हा राजा जी। सब झूमे नाचे गाए चलो भोले बाबा के बरात। सब झूमे नाचे गाए चलो भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात, जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भगवान भोलेनाथ की बराती जाना है ना? जाना है कि नहीं जाना है? हैं? हैं? राम नाम सुंदर करताली कहे जाथे। भगवान भोलेनाथ का राम बड़ा प्यारा है। हैं? तो कहना है, बराती जाना है ना, तो बने हकन के ताली बजाना है ना, पीछे पीछे जावत हो। हाँ, तो एकने हाथ उठा के बजाना है, नहीं हो, तब लगे भगवान भोलेनाथ को, कौन कौन जात हे रे, है ना? तब तो मन को, टेम, टेम, हैं? तो चलेगा, भगवान भोलेनाथ के बराती बड़े जोरदार ताली के साथ जाओ। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भरत प्रिय रामचंद्र की जय।